कहे असो हमहू नवरातर करब ना। 9 दिन माई के पाठ कराइब हम भूखल रहब ना। सालों भर एको ना परब छोड़ेली, छोड़े ना एको सोमारी। सासु ससुर के पाँव न छुए कहेले भगतिन बाड़ी। हाँ सालों भर एको ना परब छोड़ेली, छोड़े ना एको सोमारी। सासु ससुर के पाँव न छुए कहेले भगतिन बाड़ी। कैसे पहे ई मन जोग फलवा जब देखावेली ऐसन जलवा। कैसे पहे ई मन जोग फलवा जब देखावेली ऐसन जलवा। पतोहिया कहे असो हमहू नवरातर करब ना। 9 दिन माई के पाठ कराइब हम भूखल रहब ना। ना घर के ही काम करेली, फिल्म देखेली मोबाइल में। सासु ससुर के कहल न करे रहेल ई स्टाइल में। हाँ कबो ना घर के ही काम करेली, फिल्म देखेली मोबाइल में। सासु ससुर के कहल न करे रहेल ई स्टाइल में। सेवा बड़का धर्म कहीं करेली ऐसन करम। सेवा बड़का धर्म कहीं करेली ऐसन करम। पतोहिया कहे असो हमहू नवरातर करब ना। 9 दिन माई के पाठ कराइब हम भूखल रहब ना। सासू जी गौरी ससुर ह शंकर पति परमेश्वर कहावेले। वही ह देवता घरवा के मंदिर जे भी कोई बनावेले। हाँ हाँ सासू जी गौरी ससुर ह शंकर पति परमेश्वर कहावेले। वही ह देवता